जी सबने, उम्मीद है कि आप सब होगा ठीक ठाक और स्वागत है आपका। राम राम। इब करिए तो स्वागत आपका एक और नए ब्लॉग में। और भाई नहा नू लिए थे, नहाने के बाद ठीक है, मम्मी भूल गई थी। राम राम जी सारे बहन भाइयां ने। मम्मी अचंभित हो गई थी ना, इसलिए सब कुछ भूल गई थी, नहीं मम्मी? भूल गई थी। दिमाग पे रह रही थी बात, नहीं? तो फिर नू हो गया नहीं, एकदम आई गई थी। हाँ, और मेरे भी भाई याद कोनी रही कि मम्मी की राम राम करवाणी है। हाँ। तो मम्मी, मैं नहा नू का आ गई थी और क्या करा, मम्मी ने बना दी थी चाय, तो अब हम पियेंगे चाय, ठंडी हो जाएगी, मम्मी ने डाल के रख रखी है। हाँ। तो भाई साहब, फिर मम्मी कुछ काम करेगी। और के करेगी मम्मी वैसे? इबे तो कुछ कोनी, नहीं, शाम ने 6 बजे के बाद ही होगा शायद। और कमल कर ही दियो सारो भैंसा भूसा डांगर डुंगरा का तो सारा यो कर दिया। हाँ, तो भाई फिर मैं जाके आऊँगी बाबा धोरे, क्योंकि बाबा तो एक बार कम आवे, क्योंकि बाबा के ब्या री है भैंस गां। हाँ नी मम्मी, पाडी ल्या रही, ओ, बाछी ल्या रही है के? बाछी वा कमल ने दे दी। किन्ने? कमल ने। अच्छा, वैसे नाम कर दी। हाँ। है बड़ी। हाँ, और के? तेरे ओड़े रहोगे तो कदो। तो भाई मैं फिर बाबा धोरे जाऊँ, बाबा ने बेरो कोनी कि मैं आ रही हूँ, क्योंकि बाबू इतना बिजी हो गया, नहीं तो चक्कर काटे जाया करे। पर ये मैं आ रही हूँ ना, तो इस वजह से मैं चली जाऊँगी बाबा धोरे। और भाई बहुत गर्मी है, सही कहा करे घर के, मैंने कहूँ एसी ना चलाया करो, एसी ना, उड़े तो बहुत भयंकर गर्मी है मम्मी। बड़े तो एसी चलावा ही कोनी पूरे दिन, रात ना चलावा 1-2 घंटे। आड़े तो जे बर्तन मांजन बैठ जे ने कूलर बिना कोनी मांजे जावे। सच्ची में। मैं तो बर्तन मांजू नहीं, कूलर चला के मांजू। तो भाई आओ चाय पी लो, मलाई आ गई है चाय पे, पी लेते हैं वरना ठंडी हो जाएगी, फिर गर्म करके लानी पड़ेगी। हाँ। गया 6:30 का, 6:15, 6:30 जो भी है, ये टाइम हो रहा है भाई, 6:30, 6:15 हो गए। और आओ दही खा लो आप, मन्ने दही बहुत फेवरेट है मेरी, तो मैंने अभी थोड़ी सी बाहर निकाल दी थी। दही में लाल मिर्च और नमक मिला के ये मैं दही खाऊंगी। पूरा कटोरा है वो मैं ही खा जाऊंगी, क्योंकि मन्ने दही पसंद है। मामड़ी, ओके, तो मम्मी मांजेगी बर्तन। बर्तन तो ज़्यादा है कोनी, क्योंकि बर्तन ज़्यादा इस वजह तै कोनी, क्योंकि ज़्यादा जूठे करनी है ही कोनी। बालकां गेल हो जाया करे काम, तो वैसे काम होता है ना। तो मम्मी मांजेगी थोड़े बहुत बर्तन, मैं जाके आऊँगी बाबा के घरां। और भाई कई, मतलब, कई दो चार कमेंट आ रहे थे कि सरोज तू भी इलाहाबाद तै कुछ इसी चीज़ लाया कर जो ओड़े फेमस होवे। तो भाई आपने एक बात बताऊँ, ओड़े नी कुछ भी फेमस कोनी ना, मतलब अमरूद फेमस है तो अमरूद तो मन्ने उरे का बढ़िया लागे, ओड़े का बढ़िया कोनी लागे। बाकी ओड़े ने सच बताऊँ गोलगप्पा भी बढ़िया कोनी मिले। मैं ओड़े कोई बर्गर या कुछ कोनी खाया करूँ, कदे कदे पिज्जा जरूर खा लिया। घर के भी गए थे ना तो इन्होंने मैं रसमलाई ज़्यादा खुआया करती, बाकी कुछ भी सा बाहर का मैं खुआया कोनी करती। तो मम्मी क्या करे, क्या करेगी? बर्तन धोगी? बर्तन धोऊंगी, आग बाळूंगी। हाँ। कमल वो पे दो काका। बड़ी श्याल बाळ दूंगी, चार छाणा दे रख्या, गेर रख्या। अच्छा, कुकर गेड़िया जा रहे। और तो भाई, मम्मी न्यू आ रहे तो कमेंट के इलाहाबाद कुछ ले आना चाहिए घर का खातर। लेके आई मेरी बेटी। हाँ, वैसे कुछ तो बड़ा कुछ थम जाया था जब कुछ था कोई खास? कोनी था बेटी। बड़े चप्पल भी कोनी थी ढंगी, नहीं मम्मी? मेरी तो बढ़िया आई बे। तेरी बढ़िया आई तो भाई, तू लेवा भी कोनी थी। और मैं तो लेऊं भी कोनी थी। हाँ, फिर भी जबरदस्ती दिरवाई थी। हाँ, जबरदस्ती। मैंने तो बढ़िया है, वो मेरी तो भाई, पहरे कोनी बे, धर राखी है, देख लियो, अब बेरो नी क्यों कोनी पहरे चीजां ने। अरे, फिर मैं नू सोचूं हूँ। हाँ। ये दो जोड़ी पड़ी है, ये फिर पहनना में कोनी आऊंगी। कुछ कोनी मम्मी, पहरता रहना चाहिए, नहीं चलतो रहे। चल भाई, धर दे है, ल्या के ने मैं जिद सोचो दिराई नहीं, वे चप्पल पहरे कोनी, भी ये चप्पल पहरे। दो जोड़ी हाँ। पड़ी है। और फिर ये दो जोड़ी फिर नो पालना में कोनी आऊंगी। एक तो या पड़ी रे, एक संदूक पे पड़ी। ये तो भाई मैं ऑनलाइन मंगवाई थी मम्मी खातर, है नी? ऑनलाइन मंगाई थी, 3 साल हो गए। सही चल है नी? और भाई चप्पल, जूती, सूट साट। 3 साल हो गए नहीं ना? हाँ। और ये तेरे मामा दिवा दी थी। तेरे मामा दिवा दी थी तो फिर ये सारी वो खराब करूँ। तो वही चीज है भाई, मम्मी करे भी कोनी खराब, धरे रखे है मम्मी। और है। तो आज भीतर ही आ जाइए, गर्मी है। बाळो, बाळो आग। तो भाई, मतलब, ओड़े सच बताऊँ नी, कुछ भी लाने लायक कोनी। मैं आप तै कुकर बताऊँ, ओड़े कुछ भी बढ़िया चीज कोनी मिले। मैं वैसे बालकां खातर कदे कदे कुछ ल्या दूँ, बड़ा खातर तो सिया होई या मतलब प्रियंका होई, कोई भी होई, मैं किसे खातर भी कुछ कोनी ले आऊँ, क्योंकि कुछ खास ओड़े मिले ही कोनी। चाहे सूट ले लो, सिया भी ओड़े गई थी, आपने देखा था, मन्ने एक सूट तक कोनी दिलाया था ओड़े, सिर्फ सिया ने एक टी शर्ट ली थी, वा भी मन्ने बढ़िया लागी थी जब। तो या चीज़ है, ओड़े लेना खातर कुछ कोनी। हाँ, ऐसा हो सके मैं उरे कुछ दिलवा दूँ तो वा एक अलग चीज़ हो जा है। तो आओ, स्पाइसी स्पाइसी दही खा लो। इंद्रो आ गई है, इंद्रो आ गई है। क्या इंद्रो जी, के लेणा ही है? देणा ही है। बाबा जी क्या कर रहे थे? बाबा बैठे हैं, पूछा कि सरोज माता की। बाबा नै क्यूकर बेरो पाट्यो? बाबा पूछा। के पूछा था? बोले कि नहीं, आगी के सरोज माँ, बोले आगे बताओ। बाबा नै कैसे पता? मन्नै ठा है। हैं? बाबा नै बेरो पाट गयो? अच्छा, मैं आऊंगी इब, थोड़ा दही खाई आऊं। आपने हमें याद किया था, मुझे ये खबर आई थी, ऐसा हुआ था क्या कुछ? आपने हमको याद किया था? किया था। आज मैं कुछ खाने का नहीं लाई, कल सिया आएगी तो सिया बहुत सारी चीज़ लाएगी, तब तेरे को खिलाऊंगी, ठीक है? कल मैं नाना जाऊंगी। नाने के जाओगी कल? क्यों, मैं आई हूँ, तू जाओगी, सो कोनी हो सकै, मैं कोनी जाण दूँ तन्नै। फिर आओगी कद? हाँ, मैं आ जाऊँ 4 दिन में। 4 दिन तो मैं रहूंगी। तू पहले या बाद में आओ। बाद में आओगे? मैं कोनी जाणू, तन्नै कोनी जाणू, के करी मामा के जाके उड़ै गर्मी में। राखी बांध जाऊंगी। राखी तू किंघे राखी बांधी? अड़ै बांध लाले के राखी। तेरी मम्मी नै जाण दे, आप मत जाना। जाओगे? मन कर रहा है? तो भाई मैं आई हूँ और या जाण लाग रही है, मन्नै बहुत याद कर रही थी, तो ये मुझे बिल्कुल अच्छी चीज़ नहीं लगी, बट कोई बात नहीं। बाबा को बोलियो कि आण लाग रही है बुआ जी, ठीक है? आऊँ मैं थोड़ी देर में। ओके। तो बाबा का दुखै पैर, बाबा ओड़ तै उर तक आवै ना, मतलब मैं पहला गागू भी सोचूं थी, फिर मम्मी नै बताई कि बेटी उनके पैर भी बहुत ज़्यादा दर्द होवै, कि वे उर तक आवै ना तो उनके दर्द होण लाग जावै पैर, इस वजह तै कम आवै हैं। तो वही बाबा तै मैं मिलूंगी, पूछूंगी भाई ज़्यादा दिक्कत हो तो भाई बाबा डॉक्टर के दिखाओ, क्योंकि न्यू तो काम कोनी चालै। नहीं मम्मी, दोनों पैर दुखै भाई, उर तक पहुंचे जब ये दर्द होना स्टार्ट हो जाए। नहीं मम्मी? पहला तो नै इंजेक्शन लागे थे बाबा। मम्मी कितने साल पहले? 2 साल पहले की बात है नी? 2 साल पहले? ना। तो? 3 साल हो गए। 3 साल हो गए, इंजेक्शन लग गया था नी बाबा के? तो भाई बाबा के इंजेक्शन लागे थे सात आठ, तो बाबू फिर ना फिजियो वगैरह, थेरेपी वगैरह कराई, तो फिर बाबू सही चालण लागे, तो साइकिल वगैरह सब चलाण लागे थे। और ईब नी 1-1.5 महीना हो गया, बाबा के पैर फिर तै रह गए। मैं पिछली बार आई जब मैं बाबा नै बोला, बेटा थोड़ा थोड़ा मेरा पैर दुखै है, और ईब मैं आई हूँ तो ज़्यादा दुखण लाग गए, तो देखेंगे, बाबा नै पूछेंगे कि कुछ है तो। मम्मी एसी ना चलाओ, गेट खुलो है, बंद कर दे। हाँ। ना, मेरे खातर ना चलाओ एसी। तो इब जाके पूछूंगी बाबा का के कुछ है, आराम है के है। मैं गेर दूंगी ठाके। मेरे अम्मी बताओ भाई, पैर दुखै थारा? क्या ब्यादगी के? बाबू भाई दुखी हो रहे हो जमाई। ती कमल के नाम कर दी के? अरे वो दीपुआ। गद्दे पर बैठी। देखी मैं। गद्दे पर है। सुथरी लग गई। बड़ी 4 दिन की इसी बैठी हुई है गद्दे। देखी मैं, इब कोनी बैठै गद्दे बिना। गद्दा बिना कोनी बैठै। तो तेरी आदत खराब कर दी। क्यों, मैं बैठ, रेत में बैठ गया। हाँ। रेत खावा नहीं चाहिए। रेत खावा के? पर छिंकी कोनी लगाई? छिंकी कोनी लगाई, रेत खावा, गद्दा गिर गया। तो वो दीपू आगे न के ही था न जदर। दीपू उधर सब है। दीपू के ही बाबा मन्नै चाहिए, वो कोनी कहो पहला ही। सही है। सही कहो। और तो आज मेरे लिए मम्मी तो भी पुराणती गाना याद कर रही। बोली बात हुई, सो मोह तोड़्यो, बोली अग लगी कोनी बची। अड़ू जाए पीछे। तो भाई बाबा की गा बच्ची बैठे इस पे, देख लो बाबा का काम। टाबरां की तरह राखै बच्ची नै भी। बाबा इंगा है भी सुथरी। अनी? नहीं बाबा, फिर की कहो, भी गा की बच्ची की रीस कोनी होवै, पेलड़ी की। ना बेटा। हैं? गाय अच्छी। पैर दुखै घणा है के? अरे, चालू तो दुखै है। बैठा रहो जद कोनी दुखै। वही तो मेरी मम्मी बोली, बाब। तो दवाई तो ल्याणी पड़ी, दवाई क्या हम कोनी ल्याओ। के ताई, ताई बना रही है रोटियां। क्या की सब्जी बनाई आज? घिया बनाई है के? ना बेटी, मैंने तो करवा दे। के? बाबा, वो मैं, रुको थे, मैं कर। बीच में पहला भी तो बाबा यहाँ बैठा कोनी दुखता नी थारा। पहला भी तो पैर नी होंदा। अरे चालना तो पड़े ही है, बड़ा तो मुश्किल हो जाए, चार चक्कर काट जाओ अरे इब नै। आज तो कोनी जी। मैं वही तो कहूँ नी, अभी तो एक मुसीबत ही है। ना बेटा, अड़ू। छोड़ दो। तो भाई बाबा का दुखै पैर। और ताई बना रही है रोटियां। ताई टाइम से रोटी बना लेनी ताई, इन्हें कड़ै धरूं? तो भाई माछरां पहला ही बना लेवे। ताई सब्जी रोटी बनावे स्वाद, रोटी बनावे जमा पाप ना। ताई मैं दही खा के आई हूँ इब, दही पड़्यो मेरे में, बोली खराब होई, कोई खाणी होया कोनी, बे बढ़ जा रहे नी टाबर। बे आज रात ही आजी, शाम ने 8 एक बजे तक आजी। तो जदी फिर के क्या करे, मैं मेरा बन कण बता दियो मारी बाबन मेरो पाट गयो। मैं भी बाहर नहीं, इंद्रो आई, जद इंद्रो कहन लग गई, फिर मैं बोली जाके आऊँ। वा 4 दिन खातर जाई नी इंद्रो। बरमीत बतावे, बोली, "बुआ जी याद करे, आ जा तावली सी, खेलांगा फिर।" फिर मैं बोल्या, "चली जी तो के खेला।" तो भाई चूल्हा पर बनाया करे ताई, गैस गास पर कोन बनावे। सुबेरे शाम नी ताई चूल्हा पे बनावे, चा बनावे मन लगे गैस पे। गैस पर चा बना लिया शुरू से। और घणो मोड़ो लेगो होवे नहीं, दिन का मोड़ो बताओ आदमी। हाँ। गैस पर। बींगा के नीचे कोनी गद्दो बिछाओगे? और फोटो खींची। हाँ, ये बींगा फोटो वीडियो बनाया। अच्छा। हाँ, सही बाबा, पंखो लगा दियो अड़े। और लट्टू, पंखो लगाओगे? लट्टू भी है? लट्टू है। लट्टू किथे है? लट्टू तो भाई बाबू अड़े पूरी। ए भाई डर के करे नू, नू ना करे, बोतल बांध दे भाई। बाबा तो बड़ो है, शैतान है। गोली उड़ से उड़ा दूंगी तुझको, काम बहम में है तू। भाई, ये तो मन लगे नू हाथ भी कोन लगाना देवे। ओहो, पुन्नू, पुन्नी, मुन्नू, मुन्नू। भाई, सही लगे, शुद्ध हो है, कोनी खराब हो, पहला नू ही डिकार करो, कुछ, कुछ। कोनी बात करूँ तेरे में, अलबात दियो, ये माँ ना और खराब करेगो। बाबा देखो किसो गद्दो बना रखे है, पूरे ऐसे तार लगा के बाबा जी लट्टू लगा देंगे। रहने दो, फिर क्या में लगाओ लट्टू? हाँ, रख दो उल्टो ही। इसो तो चार नो रवै ही है। नहीं ताई, के जरूरत है? के खा, बाबा खातर खाट लगा दी, रोटी खाई नहीं। बाबा रोटी ये भी खाओ, तो खाट डाल दूं। कूलर, बाकी घी, लाल मिर्च मेरी फेवरेट, और लासी। माता जी बना रही है रोटियां, पसीना में हो रही है मम्मी, और रोटी बनाने लग रही है। तो ये बैठ के रोटी खाऊंगे। रोटी खाने लग रहे हैं लेट, क्योंकि भूख कोन लग रही थी, है नी माते? तो बना दे, दे दे ताता ती आखिरी सी रोटी। जमा काम कुम कर देवे भाई। वैसे तो मन करा दिया था, इब नू ना कह दियो, चलो तने भी कराना चाहिए था, मैंने करा दिया था। बाकी मेरी मम्मी की आदत है जमा साफ सफाई कर देवे, ताकि रात में बारिश बुरिश आवे तो परेशानी ना होवे। फिर इब कई देर हो गई थी, मैं भीतर थी, मैं बोली, "माता जी क्या कर रहे हो तुम, इतना टाइम लगा दिया आपने।" तो भाई जब तक काम खत्म नहीं होई नी, माता तो कोनी हाले। और फिर भी अच्छो कोनी लगे कि मैं बैठी हूँ और माता श्री काम लगी हुई है। हैं? हैं? अच्छा, कर दियो के तुम इब? दूध दाध जमा जुमूगे, जमा इसो हो गयो भाई इब। कोई काम कोन बच्यो नी मम्मी, सारो काम कर दियो। तो भाई मम्मी जी ने सारा काम कर दिया, अब कुछ काम करने की जरूरत नहीं है। बारिश को तो मौसम कोनी नी। ये मिंडका नी, मिंडका भाई कड़े कड़े धरे जा, मन तो डर। मिंडके कहीं किते बढ़ जाते भी। देखो यो हांडण लाग रहे, कड़े गयो रे, इतम तो गायब ही हो गयो। वो देखो, एक बार मैं ताऊ मन डरा दी थी, बहुत सारा मिंडक ले गए। तो चलो भाई साहब, बच्चा को वेट करूँ मैं तो, छेती छेती बच्चा आवे, फिर देखो कुकर चिमड़ेगा, "बुआ जी, बुआ जी।" तो छेती आ जाओ, मम्मी मुँह मा धोवे ही, मम्मी आराम तो, मम्मी वो पानी वाला ओड़े ही पड़े रहने दूं के?